टाइम नहीं है किसे के पास भी। मैं आऊं था जब एक आदमी साइकिल पर चढ़्या होया नहीं था, साइकिल गेल ले रह्या, भाज्या भाज्या आण लाग रह्या। मैं बोल्या, "भाई साहब रुकिए।" बोल्या, "क्यों भाई, रुकण का टाइम होता तो साइकिल पर ना चढ़ लेता?" एक नै आके पूछी स्टेशन मास्टर तै, बोल्या, "जी, 10:45 आली गाड़ी कै बजे आओगी?" उसने बता दिया, "10 बज के 45 मिनट पै आओगी।" है बोल्या, "सुसरे रोज टाइम बदल दे हैं।" जो जज थी, सौभाग्य से या दुर्भाग्य से, वो भी महिला ए थी। उस महिला जज ने सवाल किया हरियाणा की औरत से कि आप अपने पति के साथ क्यों नहीं रहना चाहती? अके एक हफ्ता तू रह के देख ले। न्यू है, दो यूपी के और एक हरियाणे का, भीख मांगणे के लिए घर में गए। पहला यूपी का बोल्या, "घालिए री माई।" दूसरा बोल्या, "जियो तेरे भतीजे भाई।" इब हरियाणे आला फंस गया, तू के कहेगा? दोनुआं की भी बात जोड़ ली अर एक बात अपणी भी फिट कर ली, तीनूं मिला के बोल्या, बोल्या, "घालिए री माई, जियो तेरे भतीजे भाई, अर बाहर आके देख, खड़े तेरे तीन जमाई।" कुछ बाद रोटी खाई, हम्बे। पढ़ण गया था, हम्बे। हम्बे हम्बे में एक आदमी ने हरियाणे के नै हाँ जी में जवाब दे दिया कि हाँ जी। बोल्या, "रे, सब तो हम्बे हम्बे कहवैं, अर तू हरियाणा का होते हुए हाँ जी कह रहा है।" बोल्या, "जी, और तो सब अनपढ़ हैं।" बोल्या, "तू पढ़्या लिख्या है?" बोल्या, "हम्बे।" बढ़िया चीज खाण पीण की सारी बणा ले। बोली, "क्यों, आज इसी के बात सै?" बोल्या, "आज मैं शरत जीत आया।" कहण लागी, "शरत के थी?" बोल्या, "शरत या थी, अक ओ गाम में रामकिशन नी है, सुसरा बावली बूच, मेरे तै न्यू बोल्या बकरी के दो थण हो हैं, मैं उस तै न्यू बोल्या बकरी के तीन थण हो हैं, मैं जीत गया।" बोली, "भाई रोई के, सारा देश जाणे है बकरी के दो थण हो हैं।" मानी नहीं वा इस बात नै, बोली, "ये बात तो मैं मान ही नहीं सकती।" बोल्या, "तू एक बात बता, बहू मेरी है अक रामकिशन की?" उसने फेर भी नहीं मानी बात, गेर के आच्छी पीट दी, पड़ी पड़ी रोवै, "हम्बे, हम्बे, मानगी, मानगी भाई रोई के, मानगी बकरी के तीन थण हो हैं।" बोल्या, "रामकिशन भी न्यू मान्या था।" आगरा पागलखाने में पागलों की जनसंख्या बढ़ गई और कुछ ऐसे पागल थे जो बहुत खतरनाक थे, आदमी ने भी मार सके थे। तो डॉक्टर बोल्या, सरकार ने क्या करा, शहर से दूर पहाड़ियों में एक अलग पागलखाना बना दिया। अक भाई, इन्हें वहां शिफ्ट करो, उड़ै एकांत में इलाज करो इनका। वो डॉक्टर बोल्या, "ले जाओ भाई।" ये बोल्या, "हाँ, ले जाओ, तन्ने तो कह दी, राही में हमने मार गेरेंगे ये।" बोल्या, "फिर एक काम करने हैं, जहाज करवा दें थारे ताईं, जहाज में ले जाओ, पुलिस कमांडो भेजे हैं।" बोल्या, "फिर ठीक है जी।" वो जब तक बोले कोन्या, और जहाज जब जा लिया सखर में, उन्हें तो काट कट तार दिया। देख किलकियां, आपस में मारम मारा, और उन पागलां में एक खुला के पायलट धोरै जा पहुंच्या। न्यू बोल्या, "पहलवान, यो जहाज मन्ने दिखा थोड़ी, अर मैं चलाऊंगा।" "हैं?" "मैं चलाऊंगा जहाज ने।" बोल्या, वो समझदार पायलट भी था। न्यू बोल्या, "बस जहाज तेरा, तू चलाइए, पर इन भाणचोदां ने चुप करा एक बार।" बोल्या, "नाश कर राख्या इनने, सर में दर्द कर दिया।" बोल्या, "बस इतनी सी बात।" ईब गया, थोड़ी सी देर में आया, एकदम शांति, सन्नाटा। न्यू बोल्या, "रे पुलिस कमांडो दुखी हो लिए, चुप ना होए, तू क्यूकर कराया?" न्यू बोल्या, "साले पागल तो तम हो, मन्ने पागल बताओ। आराम तै चुप हो सके थे। फिर भी न्यू तो बता, चुप क्यूकर करे?" बोल्या, "खिड़की खोल के न्यू कह दी, स्टेशन आ गया, उतर ल्यो।" सारे तळै हो गए, आपको शांति। गाम में पंचायत हो रही, पंचायत का कारण के गांव में सुधार कार्य क्या क्या किए जाए। और उस पंचायत में एक शराबी भी बैठ्या। एक बोल्या, "भाई, ये गाळ पक्की होणी चाहिए।" बोल्या, "भाई, कती ठीक।" दूसरा बोल्या, "गाळां में लाइट भी होणी चाहिए।" बोल्या, "या भी ठीक।" तीसरा बोल्या, "नाली, नाली भी होणी चाहिए।" फिर उस शराबी का नंबर आ गया। "हाँ भाई, तू ना बोलता?" बोल्या, "मेरी ध्यान तै सुनियो।" बोल्या, "के?" "तू सुधार कार्य बता के।" बोले, साले भाती बहुत लेट आवै है। बोले, और तू बता दे के फैसला हो? बोले, मेरे हिसाब तै तो ना ये साले भाती भी गाम के होने चाहिए। न्यूए एक मॉल की लिया, 70 में खोल थी, 35 दिया। बोले, 35 फेर पहुंचाऊंगा महीने पाछै। वो करार पे पीसे ना पुग्गे, वा बहू उड़ गई। काम के करा सी है, मरे बेटे बन्नो ल्याया था, कित गई? अरे भाई, के बताऊं, किस्त टूट गई थी, फाइनेंस आले पकड़ ले गए। एक बूढ़े तै पत्रकारां नै सवाल कर लिया, बोला, ताऊ, आण आला प्रधानमंत्री किसनै चाहो है? बोला, वो नाश तो हो लिया, या सपना चौधरी भी भूंडी ना है। कुत्ता पड़ गया खड्डे में, पड़ गया। और तो छोरे नए नए ठाडे ठाडे इकट्ठे हो रहे, वो मरा करे, कुत्ता नहीं बच्या करता है। अर वो एक बूढ़ा आया, बोला, के हो रहा, क्यों कट्ठे हो रहे हो? बोला, देखिए ताऊ, कुत्ता पड़्या खड्डे में, मरेगा। अर बूढ़ा कूद के कुत्ते नै काढ ल्याया। अर एक जणा पूरी ताली बजाओ, हो हो, ताऊ तो घणा बहादुर आदमी भाई, ताऊ बहादुर। और बूढ़े नै मारा रैपटा, बोला, बहादुरपणा इसी तिसी करा गया, पहले न्यू बताओ, मेरा धक्का किसने मारा था? शराब का जिक्र कर रहे थे, दारू वाला का काम ऐसा है भाई। वो एक नै दारू छोड़ दी, अर वो जो गेल्या पिया करता, वो न्यू बोला, रे सुणिया दारू छोड़ गया, घणे दिन तै ठेके पै ना दिख्या तू। बोला, भाई छोड़ दी, ससुरे की कुछ ना है यार। बोला, भाई दारू छोड़े पाछै किसा महसूस कर रहा है तू? बोला, क्यों दर्द पै आंगली लाओ है? बोला, फिर भी न्यू तो बता दे, दारू छोड़े पाछै किसा महसूस कर रहा है? बोला, जब ठेके धोरे तै लिकड़ूं हूँ ना, इसा हो जा जणू छोरी की मान करनी भूल गया। वो एसएचओ साहब कहण लाग्या, अरे, अड़ै थाणे में पड़े पड़े पादे जाओ हो, एक हफ्ता हो लिया, कोई केस नहीं। चलो लिकड़ो, को ल्याओ पकड़ के। कुछ ना थ्याया, रात नै एक शराबी का कान पकड़ लिया। बोला, फाइल ल्याओ, केस क्या क्या पेंडिंग है? बोला, जी एक कार लूट रखी है, लिख दो इसके। एटीएम पाड़ रखा है, लिख दो इसके। घर में चोरी, लिख दो इसके। और वो लिखावै, साले मेरे लिखण लाग रहे हैं। अर तै इतने में एक दूसरा सिपाही भाज्या आया, जनाब खुशखबरी। बोला, के? आपके घर में लड़का होया है। अर वो शराबी तोड़ा पड़ा पड़ा न्यू बोला, यो भी मेरे लिख दो। डट जा ना, तू मानता है कोन्या। वो विकास गावै था जब भी, सिर भी इसा हो रहा जणू राख में थूक रख्या है। मोल की ले रहा, एक साल राखी, फिर जी भर गया। गाम के रंडे कट्ठे कर लिए, न्यू बोला, बात सुण ल्यो, कोई से नै चाहिए तो लो, ना मैं इसनै ससुरी नै और किते दूसरी जगह डगाऊं, तम गाम के, छूट पहले थारी। बोले, भाई, कै में देगा? बोले, 70 में ल्याया था, 10,000 ऊपर खर्चा हो रहा, 80 में पड़ रही है मेरा। न्यू बोला, भाई, हम दे सकां 60,000। बोला, 60 नहीं, पूरे 80 चाहिए। न्यू बोला, 60 देंगे। न्यू बोला, ना, पूरे 80, 80 लूंगा ना मैं किते बाहर डगाऊं। एक सिगरेट भरण लाग रहा सुल्फे की, मार के घूंट। न्यू बोला, 1 लाख। बोले, 1 लाख तेरी होली, पर बोले, एक शर्त होगी। बोले, के? बोले, मोड़ बांध के थारै आऊंगा।